आप एक बात बताओ, ये सैंक्शन कब होए? भाभी पूछत हे, सैंक्शन कब होए? गभोड़ा का, नल जल का, नल जल का पिछले बार सैंक्शन होए, एक साल से वहां काम चालू नहीं हो सके। अब तो गांव का आदमी कहाँ पानी पियथे, आप बताओ। गाँव में हम लोग सिंगल फेज का मोटर डाल के वहाँ से पाइपलाइन स्कूल तक का लाए। लाए, पानी चालू है गभोड़ा में? हैं? कहाँ पानी पियत हव? हैं? कहाँ पानी पियत हव भाई? स्कूल के पास में एक कुआं है, मैं खुद गया हूँ। आप पीहू कुआं के पानी ला, आप पीहू कुआं के पानी ला, आप अपन घर में बिसलरी पानी पियत हो ना। अरे बैगा आदिवासी काबर कुआं के पानी पीही जी, तहूं पी फेर, तैं काबर नहीं पियत? तोर घर में हम तो कुआं खनवाई तोर ऑफिस में, ओमे पानी तहूं पीबे। नहीं, काबर नहीं तो फिर बिसलरी बाटल तहूं भेज उहाँ, तैं बिसलरी बाटल भेज उहाँ। बैगा आदिवासी कुआं के पानी पीही, तुमन बिसलरी पानी पीहू। एक साल में नहीं हो सकिस साहब, एक साल में नहीं हो सकिस हे। बोर स्वीकृत हो गए, दू ठन बोर के, वहाँ हो गए स्वीकृत बोर। स्वीकृत हुआ है क्या बोर वहाँ पे? अरे तो मशीन जाए बर सड़क ला बराबर तो करवा सकत हो। तैं 5 दिन उपास रह के देखा साहब, बिन पानी के 5 दिन। अब नहीं तो फिर तहूं काले कुआं के पानी पीबे, तोर जतका कनेक्शन आवत होही पिए, तेला जाके अभी बैठार देबे पीएचई ऑफिस में। बैगा आदिवासी अगर कुआं झिरिया के पानी पियथे साहब, तो तहूं कुआं झिरिया के पानी पीबे। समझ गे? तोर ऑफिस में कोई पानी के बोतल नहीं जाए, बोर के पानी जाए, तोर बोर के लाइन ला काटबो हमन, नहीं पिए पानी। सरकार हाथ में है, एकर मतलब कुछ भी कर लो तुमन। तैं अभी एकर बर बिसलरी के बाटल भेजवाबे, धन नी भेजवाबे? बिसलरी बाटल गांव के आदमी बर भेजवाबे, नहीं भेजवाबे? पानी के व्यवस्था कराबे, नहीं कराबे साहब? कोई आदमी आज के बाद वो गभोड़ा गांव में नदिया कुआं पानी नहीं पिए, अब गांव का आदमी पीही, तब फिर आप ल पिए लगही, पूरा विभाग ला पिए लगही, आप ल पिए लगही। वो हमार समस्या ना, पानी पहुंचही कैसे वो गांव, तेन बात के चिंता करना है जी। चाहे बिसलरी पानी पहुंचा, चल पेटी में धर धर के खांद में, बिसलरी पानी पहुंचवाते हो गांव में। चाहे बिसलरी पानी पी के बैगा आदिवासी कुआं और झिरिया नदिया पानी पी रहे हैं। ये गलत बात है, ऐसा नहीं हो सके। और बात सुनो, मोर सवाल के जवाब दो साहब। आप पहले, मैं जेन पूछा तो तेकर सवाल के जवाब दो। आप डीपीआर बनाए गे रहो आपके आदमी, धन घर में बैठ के डीपीआर बनाए हो? डीपीआर बनाए के बाद तत्काल तो सैंक्शन आइस नहीं होही, सैंक्शन होए में समय लगिस होही, रोड ओहू समय खराब रहिस होही। उहाँ अन्य विभाग का है, मेरे विभाग का काम है। सर, सुनिए ना। ये दे मन खड़े गा, सड़क के जाल बिछावत हन कि के मन जेन बड़े बड़े पोस्टर छपावत हे, विज्ञापन, और धरातल में सड़क बने नहीं है। आप बात साहब सुनो, मैं नहीं जाना हूँ जी, सड़क नहीं है तो हमार समस्या नो है। बैठक क्या? तैं साहब खांद में धर के ले, हमला मतलब नहीं है। नहीं बना पाया। तैं ओला खांद में धर के ले पानी ला, हमला मतलब नहीं है, चाहे मुड़ में बोही के ले। सर, सुनिए ना। पानी व्यवस्था कर साहब।